ए दीवानी तहाँ जा रे। कैसे रे, काहे करथस इहाँ तैं? अरे, तोला देखे रहों यार, त मैं आए गयों। अच्छा, एक बात बता, तैं न्यू साल में काहे करबे रे? अरे यार, मोला तो पताच नहीं है, मोला समझ में नहीं आवे कि मैं काहे करूँ न्यू साल में। अच्छा, तैं काहे करबे, बता तो। अरे यार, मैं तो ऐसे सोचत रहूँ, पता है, कि नए साल में मोर जिंदगी की न्यू शुरुआत करत हूँ। उहिच के मतलब कि उहिच के सोचे भिड़े हूँ कि कैसे करके शुरुआत करूँ। काला कि या आलतू फालतू बातन ला नहीं भुलवाई के एक जिंदगी ला अच्छा तरीका से न्यू साल में न्यू तरीका से न्यू न्यू चीजें सीखूँ। सही कहथस यार, नए साल में नए नए चीजन ला लाना चाहिए और पुरान वाले में तो फेंकना चाहिए भोसड़ी के ला। कब तक नहीं इनसे जीबो? मैं भी ऐसे च करूँ यार, पता है, जितना भी पुरान वाले हैं ना, तेन सब ला पूरा फेंक के आत हूँ मैं भी, ठीक है ना? ठीक है, तो मैं जात हूँ। जा त करबे तैं, जा। अरे रे, काहिन हो गे रे तोला, काला रोय रिहा? यार, तोर चक्कर में ब्रेकअप कर लेंव मैं तेन। अब मोला कोन पसंद करही, सबसे मोला छोड़ देंव नहीं के चक्कर में। कोन से ब्रेकअप कर ले रे? अरे, मोर गर्लफ्रेंड से ब्रेकअप कर लेंव रे। अच्छा, पर तोला ऐसे नहीं करने रहा यार। अरे तहिच तो कहत रहस रे कि नए साल में नए नए चीज रखबे कहिके। मैं कपड़ा मोर अंदर से, अंडरवियर से लेके पूरा नए नए खरीदे हों, तो मैं पुरान गर्लफ्रेंड ला काहे करतों, तो ओला भी छोड़ देंव। तो मैं घर से निकाल दइस भोसड़ी के ला। अब कैसे यार करबे रे? एक काम कर, चिंता विंता मत करबे, ठीक है ना? जा। ज्यादा चिंता करना छोड़ दे रे। अब भाड़ में जा, गर्लफ्रेंड वर्लफ्रेंड मिली तो ठीक है और नहीं मिली तो ठीक है, डोकरी च ला बनाए लूँ।